तो ये देखो, मोटी अपन पापा ल याद करते हुए रो बर लग गे हे। अरे मत रो, मेकअप खराब हो जाही। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहले मोर बड़े मन ला प्रणाम है। और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार है। ये एकदम गाड़ा गाड़ा प्यार, बहुत सारा प्यार है रीना देवांगन के साइड से, वो आप मन के जीजू के अउ भैया के साइड से, है ना। तो आज संगवारी हो, आप मन ला हमर शादी के एल्बम के पहला पार्ट में हमन जैसे कि दिखा रहे हैं मोर पति देव की हल्दी और घर में कुछ कुछ रस्म और बारात, होइस हे और बारात। बारात निकलते समय तक के आप मन ला वीडियो दिखा रहे हैं। हाँ। अब सेकंड पार्ट में आप मन ला बारात के आगे के रस्म देखे मिलही, है ना? हाँ। और देखो फिर आप मन ह कुछ कुछ रस्म मस्त कैसे एंजॉय करे हैं तेला, हाँ, है ना? हाँ। और चलो फिर वीडियो में बने रहो और बिना स्किप करो देखो संगवारी हो, काबर कि ना बिना स्किप करे अगर देखो ना तो पूरा चीज आप मन हाँ, फोटो में पूरा देख समझ पाओ। आही और पूरा मिस बिल्कुल नहीं कर पाओ, है ना? और ऐसे में आधा अधूरा देखो ना तो फिर काहे दीदी ये वाला फोटो तो नहीं डाले है, ऐसे करके कमेंट आथे। तो ओकर कारण मैं एक बार रिक्वेस्ट करत हूँ कि फोटो ला पूरा देखो, कारण कि वो वाला वीडियो में आप मन ह पूरा नहीं देखे रहे हो, कोई कोई संगवारी मन नहीं देखे रहे हो, वैसे तो सब झन देखे हो, है ना? तो ओकर लिए बोलत हूँ कि वीडियो ला पूरा देखो बिना स्किप करे, है ना? तो चलो फिर वीडियो की स्टार्टिंग करथन, देरी नहीं करथन, ठीक है? तो एकर बर हमन ला पिछला कैमरा चालू करे लगही, मतलब कि पीछे के कैमरा। Back camera. चलो तो स्टार्टिंग करथन भाई। तो आप मन ला पिछला वीडियो में कुछ यहाँ तक दिखा रहे ना आप मन ला फोटो। देखो ये हमन के कपल सूट हरे, पहला फोटो, ये हरे मोटी, जो कि वो मोटी हो गई रिसे। नहीं हो रहे जी, इतना मोटी हो ना, कैसे बोलते हैं? यहाँ पास लिखे सुविवाह देवेंद्र एंड रीना। और 27 जनवरी 2019 में होय हमार शादी है। जे संगवारी मन नहीं जानत हो ना और पूछत हो देख लो। कि कब के होय शादी है, तो ये देख लो आज डेट पूरा ये सबूत के साथ। हाँ। और चलो आगे बढ़थन तो। हाँ, तो ये वाला जो फोटो है, ये वाला मोर जो चढ़ाव के लिए जो कंगन लेगे रहिस हे, वो वाले कंगन में ही मैं फोटो खिंचवा था। तो ये वाला जो पोज है थोड़ा मुश्किल होत रहिस हे मोर से, तो मैं बोल दे रहा हूँ फोटोग्राफर, एक बाद अब नहीं होई ना तो फिर मैं नहीं करने वाला करके। तो ये लास्ट फोटो हरे जो मोर खींचे है वो, है ना? कैसे लगत हे तेला बताओ। अब आखिरी में सबसे कम में बम आ गए हैं। वाह। और ये यार में पति देव और ये साइड हमारा पति देव के भी फोटो है। ये देखो भाई, दूल्हे राजा। कैसे लगत हो कमेंट करके जरूर बताओ। और हाँ, उस समय आप मन ला एकदम उम्र कम लगत हे, हाँ। काबर के उम्र उस समय कमे रहिस मोर, बहुत ज्यादा कम रहिस हे बे। और ये हरे हम बारात पहुंच गए रहिस हे, तो ये मोर फैमिली के हरे, मतलब कि मायके साइड के फैमिली हरे। तो ये मोर पापा जी हरे, आप मन ह पूछथो ना कि आप मन के पापा जी कौन हरे, इसे करके मैं बता डले हूँ, मोर पापा जी ला मिला भी डले हूँ, पर कोई कोई संगवारी मन नया रथो ना तो आप मन ह नहीं जान पाओ। तो ये हरे मोर पापा जी हरे और ये ह मोर बड़े पापा हरे और ये भी मोर चाचा हरे, मतलब मोर पापा के भाई हरे, और ये हरे भी मोर पापा के भाई हरे, तीनों भाई हरे मन सगे भाई। और ये मोर दादाजी हरे, है ना, और ये मोर जीजा जी हरे, मतलब कि ये वाले चाचा के ओकर दमांद हरे। तो ये सब झन से पहचान तो आप मन ला नहीं करा सकों, काबर कि बहुत झन हेवे, है ना। ये मोटी के फैमिली के हरे, ये मोर फैमिली के हरे, पूरा फैमिली, हाँ। मोर फैमिली के मेंबर्स हरे ये मन ह। अउ ऐसे ही पर्दा आड़ काबर कथे, तेकर तो जानकारी मोला उतना नहीं है, पति देव होही तो बता दी। नहीं, ये शायद ना वहाँ परघोनी के समय करथे ला, का बोलथे मोला याद नहीं आवत है। हाँ। लेकिन बहुत झन संगवारी मन कमेंट करके जरूर बताही ला का बोलथे करके, मोला पता है। काबर कि बहुत सी जानकारी हमला नहीं रहा है, आप मन से ही सीखे मिलथे हमला। हाँ। और यहाँ पास देखो डांस वांस चलत है भाई, दीदी जीजा मन के। सब परघाए के समय में डांस ये मन करत दोनों हे। जीजा, दोनों साढ़ू भाई हरे है, मतलब आपस में, और मोर जीजा हरे मन ह। हाँ, और यहाँ पे होथे समधी भेंट मोर पापा और ये हरे ससुर जी, तो दोनों झन यहाँ पे होथे समधी भेंट, काबर कि बारात मतलब पहुँचथे ना तो वहाँ पे समधी भेंट होथे। तो देखो समधी भेंट होए के बाद वाले जो फोटो हरे दोनों कोई एक साथ, दोनों समधी। हाँ, और ये मोर मामा ससुर जी हरे, है ना? ये मामा जी हरे जो पावर हाउस में रहिथे। हाँ, और यहाँ पे घर पहुँच चुके रहे हाँ, हैं। तो जीजा मोर हाथ पकड़ के ले गए थे, मतलब कि वहाँ हाँ। कुछ रस्म होथे, मतलब कि घर के बाहर में। हाँ, अभी वीडियो, मतलब आप मन फोटो देखत जाहू ना, आप मन लाइन से पता चलते जाही। तो यहाँ पे लाल भाजी खवाथे, तो ये मोर चाची के ओकर बेटी हरे, मोर बड़े दीदी हरे हा। तो ये हा मोर पति देव ला लाल भाजी, ऐसे तो साली मन खवाथे, पर पता नहीं शायद बड़े दीदी मन भी खिलात होही, तो भी ये दीदी है ये वाले नियम करत हे। ओकर बाद में यहाँ पे होथे, बता जी। यहाँ पास मड़वा ल छुआना रहिथे सात बार, बहुत मजेदार रस्म हरे ये वाले हा। बहुत मजा आथे। अब मोर हाइट तो इतना ज्यादा हेवे कि मतलब मड़वा ऊपर हो। 6 फीट मोर हाइट हेवे। हाँ। ओमा सबसे छोटे छोटे एदे मड़वा छेंकाथे पर्रा पकड़ के, तो मैं ह सबसे पहले सबसे ऊपर में सात बार मार दें। तो मजा नहीं आइस करके ना, ते मन पूरा हंसत हे सब कोई, देखो। और यहाँ पे होथे कन्या पूजा होथे, तो कन्या पूजा के लिए मैं हा अपन सज धज के तैयार। कैसे लगत हो कन्या पूजा में मैं तैयार हों, ये वाले लुक ह, तेला आप मन कमेंट करके बताओ, ठीक है। तो यहाँ पे हाथ में मैं हा दिया रखे हों और कुछ रस्म करवात रथे, तो सब रस्म मन ला मैं निभात हों। और ये मोर दीदी हरे, जे हा मोर लोकड़हीन बने हे, सुवासिन हरे हा। अब मोला लाल भाजी यही खवाइसे। और ये दीदी हा लाल भाजी खवाइसे, है ना? और ये हरे। हाँ, वही पूजा करत हों ना, वही। हाँ। तो मोर मेहंदी कुछ इस प्रकार से रचे रहिसे, आप मन ह देख लो, इसने ही डार्क एकदम काला रस्म। अभी भी मोर मेहंदी है ना, जो एकदम काला ही रहिथे अभी भी, है नी जी? फीका रचबे नहीं करा। और ये जो है मोर लिए जो कन्या पूजा में देथे, जो ससुराल, चढ़ावा। हाँ, ससुराल साइड से आए रथे ना चढ़ावा, तो ये चढ़ावा रे जो मोर लिए आए रहिसे साड़ी और जो भी ज्वेलरी है, वो सब सामान यहाँ पे पर्रा में रख दे रथे। पूजा करे के बाद में ही एला ले जाथे, तो पूजा कर डले हे एकर। और ये हरे सासू मम्मी जी। एकर सासू मम्मी जी हरे। जो तो कि मोला चैन पहनावत हे। हाँ, एला चैन पहनाइसे मम्मी। जितना समय मौर सोपथे ना, उतना समय के रस्म यहाँ पे हरे। मौर सोपथे। हाँ, यहाँ पर सोपत हे मौर। एकर मौर सोपना तो ही बोलथे का? हाँ, मौर सोपत हे। वही वाला रस्म होवत हे, एकर बाद में चैन पहनाइसे, एकर बाद सासू मम्मी हा हाथ पकड़ के लेगत हे अंदर। मड़वा के पास। मड़वा के पास में, वहाँ पास भी कुछ रस्म होना है, तो फिर वहाँ तक लेगत हे। यहाँ पर देखो, कुछ तिलक विलक करत हे वहाँ, का बोलथे ओला? मोला तो पता नहीं है, कुछ शायद पगड़ी के, हाँ, पगड़ी महाराज द्वारा कुछ नियम करा जाथे, मतलब ससुर जी के, मतलब द्वारा, है ना? अउ ए तरफ हमर पति देव ह, पता नहीं, ये भी शायद पूजा उजा कुछ करत हे। अउ हमर मन के एंगेजमेंट जो है ना, नहीं हो पाए रहिसे, है ना, तो ओकर कारण शादी अउ एंगेजमेंट एक साथ होई करके बोले रहे, तो ओकर कारण एंगेजमेंट हमर शादी के समय ही होइसे। तो दोनों एक साथ होइसे। और यहाँ पर देखो हम दोनों के रिंग पहनाते हुए। हाँ। और यहाँ पर होवत हे कन्यादान। कन्यादान। तो ये कान्हा जी हरे, जेकर हमन ला हाथ में रखे हे। ये देखो, यहाँ पे हाथ में रखे हुए हे। और ये जो मोर भाई है, यहाँ पे पानी देथे, तो वो वाला फोटो में आप मन ला पूरा देखे बर मिलही। ये देखो। ये हरे एकर भाई, जो कि बहुत ज्यादा छोटे रहिसे, अब थोड़ा बड़े हो गए हैं। बहुत, अब तो बनेच बड़े हो गए 3 साल में। 3 साल पहले के फोटो हरे। हाँ, बहुत छोटे रहिसे। हाँ, उमन छोटे छोटे रहे। अरे, ये वाले फोटो देखो आप मन, हाँ, यहाँ पास कन्यादान होवत ना। हाँ। वही वाले रस्म तो ये फोटो मन ना थोड़ा से एहे टाइप आहे। देखो, मोर मम्मी पापा की, कार की मम्मी पापा मन इतना ज्यादा रोत रहिस ना शुरू से ही कि कार की मैं अपन मम्मी पापा के इकलौती बेटी हूँ, इतना रोत रहिस मम्मी मन कि ओकर मन के फोटो मन कहीं पे भी सही से हंसते हुए एको ठन फोटो मन यहाँ पर भी देख लो आप मन, एमा देखे मिली आप मन कैसे देखा सकते हैं। मोर पापा जी भी ना बहुत ज्यादा रोत रहिस हे। ये ह पूरा मोर फैमिली हरे, मोर बड़ी मम्मी, और ये मोर नानी जी हरे, जो ह राजनांदगांव में रथे, और ये मोर चाची चाचा जी हरे, जे ह जामुल में रथे, है ना, भिलाई पावर हाउस वाला। ये देखो, और ये एक झन चाचा चाची हरे मोर, मोर पापा के ओकर बाद वाले भाई हरे ह। और यहाँ पास होथे वरमाला वाले, जो कि रिसेप्शन में होइसे। मतलब कि ना, कन्यादान होए के, मैं कन्यादान बोलत हूँ, टिकावन होए के बाद मतलब आँख बंद हो गए। हाँ। टिकावन होए के बाद में ना हमन ला स्टेज में लाए गे रहिसे। नहीं, टिकावन नहीं ना जी। हाँ। ये एंगेजमेंट होइस ना, ओकर बाद में हमन ला स्टेज में लाए गे रहिसे, तो वहाँ पे हमन ला जयमाला के रहिसे, तो फिर जयमाला पहनाथन हमन एक दूसरे ला। और यहाँ पर ये सब फैमिली वाले हरे। ये फैमिली नो हरे, ये पूरा मोहल्ला के हरे। मोहल्ला के लड़की मन हरे, पूरा देख लो। हाँ। और फुल घाघरा वगैरह दबा के ये सब फैमिली हरे, हाँ। चाची चाचा और ओ साइड है मोर मम्मी और पापा। और यहाँ पर एकर भाई, मतलब मोर साला। हाँ, एकर इकलौता साला। कैसे जी? और ये तरफ तो हमन हन। कुछ शूट चलत रहिसे। फोटो शूट चलत रहिसे। यहाँ पर देखो, बहुत ये जगह ना, हमर मन के जो फोटो है ना, इतना हंसी मजाक कर करके मतलब खींचे खींचे है ना, कि वो फोटोग्राफर ला भी इतना ज्यादा मजा आत रहिस हमर मन के फोटो खींचे मा, बहुत इंजॉय करत रहिस वो। अउ देखो, ये है ना, वो बतात नहीं है पोज ला, हमन सिर्फ ऐसी करत गे है ना, वो खींचत गे है। ये ऐसी पोज हरे, कोई भी बताए नहीं वाला पोज मन ला। और यहाँ पे भी मैं अचानक से ओला चश्मा पहनात रहे हूँ, वो डायरेक्ट खींच दिस हे। है नी? बिना बताए वाले फोटो हरे, मतलब कि फोटोग्राफर के द्वारा बिना बताए, हमन ला बिना पोज बताए, ये मोला चश्मा पहना दिस और अचानक ही क्लिक कर दिस, तो वाले फोटो हरे है। बहुत अच्छा है वाला फोटो है। हाँ। और यहाँ पे कुछ हवन अवन होथे, मतलब कि टिकावन होए के बाद में ना, जब फेरा वाले जब रसम होथे, तो ओकर फेरा के जो रसम के पहली होथे, ये वाले तो हमन कुछ महाराज जी द्वारा करवात हे वाले रसम पूरा करत हन। और ये जो फेरा के समय जो सात ठो सिंघोलिया बोलथे ना जी, सिंघोलिया, और ये रहे मोर सिंदूर के डिब्बी, जो अभी भी है मोर पास, अब अभी तक भी लगात हूँ मैं ओला, मोला अच्छा लगथे ऑरेंज कलर लगाना। एकर भाई ह लाई डालत हे, मतलब कि वो फेरा के समय होथे ना रसम, वो वाला। हाँ, तो फेरा होए के शुरू हो चुके हैं यहाँ पे। और यहाँ पर फेरा होते हुए वीडियो में वो आप मन ला अच्छा देखे बर मिलही। ये तो सिर्फ फोटो हरे। हाँ, और ये हरे मोर भाई, यहाँ पे होथे सारा भेंट, है ना जी? सारा और जीजा के भेंट होथे यहाँ पे, तो दोनों सारा जीजा गला मिलत हे कैसे। और यहाँ पर मोटी देखो कितना चोरी नजर से देखत हे। कैसे करत हे तेला ऐसे करके। हाँ, और यहाँ पे फेरा के जो रसम होथे ना, तो यहाँ पे देखो, यहाँ पे इसी पैर में करके सिंघोलिया ला एक एक ठन करके गिराना रहथे, सबो ला एक साथ नहीं गिराना। मोर ख्याल से सबो जाति में, सबो में ऐसी ही होथे मोर ख्याल से, है ना? हाँ। ऐसी ही होथे, फेरा सबके सेम होथे। सामान्य होथे, है ना? यहाँ पास लाई गिराना रहिथे, इससे मतलब कि दोनों के हाथ लगना चाहिए ऐसे करके। और यहाँ पास पीछे से हाथ दे जाथे, मतलब दूल्हा ला, मतलब मैं। दूल्हा ला नहीं, दुल्हन ला। दुल्हन ला, दूल्हा, हाँ, दुल्हन ला। और ये हरे क्लोजअप फोटो, देखो कितना बेहतरीन फोटो आने वाला है। ये मोर सिंदूर भरे के समय हरे, सिंदूर दान के समय है। सिंदूर के दाना देखो, आप मन देख सकते हो उड़ते हुए। ये वाले फोटो ना मोला सबसे बेहतरीन फोटो लगथे, बहुत ही ज्यादा सुंदर लगथे ये वाला फोटो ह मोर। और यहाँ पर सिंदूर भरत हन तेन वाले हरे। और ये है सिंदूर भरे के बाद वाले। और यहाँ पास आखिरी समय हरे जो कि दोनों के फिर से भेंट करत हे, है ना? हाँ। और यहाँ पे मतलब लास्ट के समय समधी जो, मतलब जो भी टिकावन में जो पड़े रहथे ना, तो वो समय वो मतलब कि अपन समधी ला दे देथे। समधी के हाथ में आज से मोर बेटी ह तोर होइसे करके ना, अपन समधी ला बोलथे। तो पापा ह ऐसे ये हाथ बहुत ज्यादा भावुक हो गए रहिसे, मतलब कि एकदम रोबर लग गए रहिसे, है ना? मोटी भी रोबर लग गए है यहाँ पर, हम पापा ला याद करके देखते हुए। चल आगे बोल ना। तो ये देखो मोटी अपन पापा ला याद करते हुए रोबर लग गए हैं। अरे मत रो, मेकअप खराब हो जाई। एक बात बता, एक जगह मैं ऐसे ही पढ़े हूँ कि आजकल, मतलब पहले के जमाना में मेकअप ह बहुत ज़्यादा सस्ता रहत रहिसे, तो ओ समय जब दुल्हन ह जब विदाई होवत रहिसे, तो बहुत ज़्यादा एकदम आवाज़ करके रोवे हर, ऐसे करके मतलब लिखा रहिसे। अब हो गए है महंगा मेकअप, है ना? मेकअप बहुत ज़्यादा महंगा हो गए है, तो फिर अब दुल्हन ह करके बस ऐसे करके बस रो के काम चला लेथे करके। लेकिन ये हकीकत में रोवत हे, ये ह ऐसे काम नहीं चलावत हे। सुरुक सुरुक करत हे जरूर, लेकिन एकर आँख से आंसू निकलत हे। मत रो मोटी, मत रो। तोला ऐसे, अगर ऐसे करना है तो मैं तोला नहीं देखातों मैं, हाँ। हर एक लड़की के लिए वो बहुत अनमोल पल रहिथे। अपन जितना समय रहिथे ना, कोई भी ये पल ला देखथे ना, तो ओकर आँख में आंसू निकली जाथे। तो चलो, एला शांत कराहूँ, एकर बाद में आप मन ला आगे के फोटो मन ला देखाहूँ, है ना। आप मन ला फोटो मैं ही देखा देता हूँ, कारण कि वो बहुत ज़्यादा रोवत हे, है ना। तो यहाँ पास होवत हे कुछ वही जो आप मन ला बताइस हे, कुछ सौंपथे जो दहेज के सामान रहिथे, तो वहाँ पास कुछ वचन देथे, ऐसे टाइप के मतलब कुछ होवत रहिसे। तो यहाँ पास एकर पापा जी बहुत ज़्यादा मतलब रोबर लग रहिस तेन वाले फोटो हरे। और यहाँ पास होवत हे महाराज द्वारा कुछ मतलब का बोलथे ओला, हाँ, कुछ पूजा पाठ होथे यहाँ पास, वो वाले फोटो हरे। और यहाँ पास रिसेप्शन के हरे, ये हा मोटी के घर के रिसेप्शन हरे, यहाँ पास मोला रसगुल्ला खवाथे प्यार से मोटी हा। और यहाँ पास होवत हे विदाई, देख लो विदाई कैसे होवत हे। संगवारी हो, आज की वीडियो बस इतने दूर तक हेबे, काबर की वीडियो हो गई है लंबा, है ना। और ये है बहुत ज़्यादा रोना बंद नहीं करत है, बहुत ज़्यादा रोवत है देखो। कुछ फोटो ला मैं अपन से बोल के बताहूँ, काबर कि ये रोए लग गे रिहिसे, है ना। तो आगे की वीडियो आप मन ला नेक्स्ट पार्ट में देखे मिलही, काबर कि वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो गए है और समय हमर मन के पास बहुत कम है, हमन ला कहीं जाना है, हॉस्पिटल जाना है। तो वीडियो ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर दू। अगर वीडियो पसंद आ गए होही तो कमेंट करे बर झन भुलाहू, कमेंट में बताहू कि कैसे लगे है और लाइक जरूर कर दू। और हमर चैनल में नया हो और सब्सक्राइब करे बिना जाहू मत, काबर कि बिल्कुल फ्री में होथे सब्सक्राइब। हाँ, तो अपन शादी के जो अउ पार्ट हेवे ना, वो अपन नेक्स्ट पार्ट में देखे बर मिली संगवारी हो, काबर कि यही इतना ज़्यादा लंबा हो जात ना, काबर कि उधर ही के 20 मिनट बन गए रहिसे, तो मोर ख्याल से देखत देखत भी बोर लग बहुत ज़्यादा स्किप करके देखे हैं, तो फिर मज़ा भी नहीं आया। 20 मिनट के कॉमन सी बात है, कोई इतना लंबा वीडियो देखना पसंद नहीं करे आजकल के शॉर्ट के ज़माना में। तो ओकर कारण अपन नेक्स्ट पार्ट में देखे बर मिली। तो आज एक सेकंड चैनल भी आप मन सब्सक्राइब कर दो, रीना फैशंस के नाम से हेवे। जेमा आप मन ला अच्छा अच्छा चीज सीखे बर मिलही, स्टिचिंग, कटिंग वटिंग और जो भी बैकनेस के डिजाइन, हैंड के डिजाइन, रंग रंग के डिजाइन आप मन ला देखे बर मिलही। जो भी डिजाइन मतलब चाहिए होही और जो भी कटिंग सीखना होही, आप मन मोला कमेंट बॉक्स में बताया करो, ताकि मैं एकदम से तो नहीं बता पाहूँ, पर धीरे धीरे करके आप मन सबो जो मतलब जो डिमांड रही आप मन सीखे के, वो सब ला लाइन से वीडियो में लात जाहूँ, आप मन के हर एक डिमांड ला पूरा करूँ करके बोलत हे, तो आप मन डिमांड करते जाओ भाई बस। तो आज के मैं ब्लॉग वीडियो ला इतने दूर तक रखते हैं संगवारी हो, और थोड़ा सा रो डले हूँ कल, या माफ़ी चाहूँ मैं आगे की वीडियो नहीं बना पाऊँ, काबर कि मोर विदाई इस टाइप से हो रहिस ना कि कोई ला ऐसे नहीं लगे रहिस कि एकर शादी लव मैरिज होए करके, है ना। तो आज की वीडियो ला इतने दूर रखते हैं। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और हमारे चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो bye bye, good night. Good night. अरे, तो बाय बाय।